साईं मुंहिंजा कींजर किनारे अली बहर खां नई टही जो ख़ूबसूरत कलमकार प्यारो दोस्त सदाम हुसैन सुमरो पंहिंजे महबूब खे ईद ते मयार ॾींदे कुझु लिखे थो। कीअं मल्हायां ईद जे नथी तुंहिंजी दीद, कीअं मल्हायां ईद जे नथी तुंहिंजी दीद, अची हा जे तूं मल्हायूं हा गॾिजी ईद। ओसीड़े अवां जे में वेंदी गुज़री ही बि ईद, कोन आयो हेल बि को करार, आहियां ॾाढो बेक़रार। चरियुनि वांगुरु पंहिंजो पाण सां ॻाल्हायां थो, दिलासा हिन दिलचरीअ खे ख़ूब ॾियां थो। रोज़ रुअंदो आहियां हिजर तुंहिंजे में, रोई पंहिंजा ॻोढ़ा पाण पीअंदो आहियां। ॾुखनि में सदाम अॻे हो, तूं बि ॾुख ॾेई थी वएं रकीब, कीअं मल्हायां ईद।